जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। राजमणि सीजी ब्लॉग में आप सबके स्वागत करत हूँ। कैसे हो संगवारी हो? मैं आशा करत हूँ कि आप सब बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। हमू मन बढ़िया हन संगवारी हो। आज मैं हा बिहन हा 11 बजे ले शुरू करत हूँ ब्लॉगिंग के स्टार्ट ला संगवारी हो। त मैं सुबह से लगे रहे काम में संगवारी हो, मतलब पूरा स्वेटर जैकेट मन ला धोए हवं सुबह 6 बजे से। ओकर बाद खिड़की उड़की पूरा धोए हवं संगवारी हो। बहुत ज़्यादा टाइम हो गया। आज शनिवार के दिन हे, अउ देबू के स्कूल में आज फिर से डांडिया हे। आज ओकरे स्कूल में डांडिया हे। उधर ही साई नंदन में गए रहेन ये दे कल रात में, तो आज सुबेरे 9 बजे के बुलाए संगवारी हो, अभी बज गए हे 11। तो चलो आप मन ला मैं लेके जात हूँ संगवारी हो। आप मन मोर वीडियो ला पसंद करिहव त एक लाइक कर देहव, अउ चैनल में नया आहू त सब्सक्राइब करे बिना झन जाहा संगवारी हो। चलो बने रहा मोर ब्लॉग वीडियो में। चलो ये दे मेर खड़ा हो गए संगवारी हो जाए बर। अउ खाना ला मैं बनाइस हवय, रोटियों ला नाश्ता में। अब अक्षत के स्कूल नहीं होए, देखत हस संगवारी, हमर कपड़ा मन ला कतका कस ला धोए हवा, बहुत ज़्यादा। ये नींबू कति हेवय, वो दिखत नहीं हे। गाड़ी में, स्कूटी में चार्जिंग चघाए हे। घर ला पूरा धोए हव संगवारी हो, घरों ला। अरे दे, अब आज डंडा धर लेना रे, आज डंडा धर लेना। उहे ल मांग ले रे। डांडिया वाले। वो देखे वो दिन बिंदु मैडम ह डंडा धरा अपन बैग में। हाँ। कहाँ उखाड़ ले पा दे। डांडिया वाला डंडा नो ना। बहुत दे बड़े अम्मा बैठे हे, खड़े हे। हैं? लिए नहीं है, बुलाए हे। बुलाथे, चलथे कर स्कूल। सब ला बुलाथे। गए हे? हाँ। चलो ठीक है, तो जात हैं, नेल पॉलिश लगाथे, आज आते संगवारी हो। डांडिया वाला डंडा लो तो। नवरात्रि के। लो ना। मंगला चौक के दुर्गा भगवान देखे ल गए रहेन संगवारी हो। देखो बहुत सुंदर दिखत हेवय, बहुत मतलब सात बहिनी पूरा बैठथे। एमेर झांकी भी निकलथे संगवारी हो। त हमन दिन म गए रहेन 11 बजे है ना, देबू के स्कूल म मतलब लेट हो गिस हे जात ले, तेकर वजह से। तो एमेर झांकी भी निकलथे बगल म संगवारी हो। एदे पर्दा हेवय तीन जगह, अउ मैं एमेर फोटो भी शूट करत रहें वीडियो बनात बनात। अउ प्रसाद ला दिखात रहें संगवारी हो, प्रसाद मैं झोंक लिए हवं सूजी आटा के। अउ देबू ओकर पापा नइ आइस हेवय, बाहर में रहिस, ओदे खड़े हेवय सड़क म, त मैं दिखात रहें। संगवारी हो, देबू के स्कूल में बहुत ज़्यादा लेट हो गए रहिस हे, ओकर बाद छुट्टी होत रहिस त नइ गए हन। ओकर बाद माता रानी के दर्शन करे बर चल दे हन मंगला चौक के। हाँ, आप मन वीडियो देख रहे हो। अभी अब सीधा घर नइ गए हन, चर्च म हवन, मतलब अक्षत ला लेके लाए हन, 11:30 बजे छुट्टी होत, 11:15 हो गए हेवय। आ एदे चर्च म हन, एदे पाठ पढ़त हे चर्च के। एती नया चर्च बनत हे, ओह काम प्रगति में हे। एती बर बैठे हे एदे। विद्यमान है। वो ओकर बर डंडा लेबो कहे हन, डांडिया डंडा। गरबा होत रहिस ना एकर स्कूल में, तो ज़्यादा टाइम हो गया काम में। साथ में आप मन बस में दिखा दूँ, ठीक है, बने रहो ब्लॉग में। ज़्यादा आवाज़ में कॉपीराइट आ जाथे संगवारी, अभी बहुत कॉपीराइट आथे वीडियो मन में, तेकर वजह से मैं ह बैक कैमरा कर दिया हूँ। तो ये जगह मतलब शनिवार और रविवार के चर्च में भाषण सम्मेलन होथे, अपन अपन मतलब यीशु भगवान के ला संदेश ला फैलाथे संगवारी हो, सब जनता मन ला, है ना। त मैं एदे पार्किंग म, मतलब वही पार्किंगे हरे, अउ चर्च भी बना दिए गए हेवय। त ये जगह काम चलत रहिस, घर बनाई जुड़ाई चलत रहिस संगवारी हो। अउ एमेर जइसने झुग्गी झोपड़ी कस रहिस, तेन ला मतलब तोड़ के सुघर बनावत हे। त आप मन ला मैं दिखात रही, मैं छोटे से बच्चा ला अपन ला के मतलब काम बूता म अपन मन व्यस्त हे, बैठा दे लइका मन के। अउ एमेर मतलब लइका मन के शनिवार के गेम पीरियड चलत हेवय, त एदे फुटबॉल गेम खेलत हेवय बड़े-बड़े लइका मन संगवारी हो, छोटे लइका मन के अभी छोटे बड़े ककरो छुट्टी नहीं होए, तो 11:30 बजे छुट्टी होही, तो हमन जाबो। अउ ये पूरा प्ले ग्राउंड हरे संगवारी हो, पलोटी स्कूल के पूरा ये जमीन हे, तेन ह पूरा पलोटी स्कूल म आथे। देखा, यहाँ पर महिला ह गोदी खनत हेवय संगवारी हो, मतलब गैंती चलावत हे, रोजगार गारंटी म जो काम करथे ना, वैसी वाली। तो महिला ह करात हे संगवारी हो, है ना, गोदी खनत हेवय, ओमा माटी खनत हेवय। अउ एमे चर्च ला दिखात रहेंव। अउ यहाँ पर ओकर बाद फिर हमन आ गए हवन, मतलब 27 खोली के जगह म, मतलब एक ठो अउ दुर्गा माता रहिस, तेन जगह दर्शन करे बर आ गए संगवारी हो। तो आप मन भी दर्शन कर लो, प्रणाम कर लो दुर्गा माता के। तो संगवारी हो, एदे अक्षत लाए के बाद सीधा एदे रास्ता में पड़े से दुर्गा माता तेन मेर आए संगवारी हो, एदे प्रसाद, एदे लइका मन जात हे। तो मैं बाहर से भी अउ वीडियो शूट करत रहें, तो देखा एकर व्यू ला ऐसे सजाए हैं। सुघर रिसाए नहीं रहिस अउ रिसवा दिस, ओहू मोरे बारे में भड़काइस हेवय। दे में कपड़ा दे बेटा, वो धूप हेवय मछली में, मोटर में। चल, हाँ, ऊपर कर दे। ओदे मनावत हे। लेट हो गए रहिस हे भाई। का तो रिसाए हे। अरे, तो स्कूल लेंगे ना, लेट हो गई, कहीं की रिसाए। अच्छा, ये बता, तू ना, ये बता, तू शेर है, कुत्ता है? कान। हाँ, जल्दी बोल। का है? कुत्ता है? हैं? कुत्ता है? हैं? चलो, हैं? फिर मैं दे रहा हूँ ना, 100 रुपीज का फर्स्ट वाला है। संगवारी हो, मैं आए हवं त सो गए हवं, अभी सो के उठत हवं। अउ थोकन नाइटी आइस हवय ओती बर, तो देखे हवं तो पसंद नहीं आइस हवय, तो वापस कर दे हवं गली में। एती अक्षत ला दे हवं खाना, अउ देबो बर लाए हवं। हमहू नहीं खाए हवं खाना, जात हवं खाहूं, कॉपीराइट आ जाथे, तेकर वजह से वॉइस ओवर करे हवं भैया। अउ बता गे। तो संगवारी हो, महूँ अभी चे देखाए हवं, लइका मन के खा डरे, चल देबू खाते हे। अउ हमन वो जात ऑर्डर में मंगाए हन संगवारी हो, मेट्रेस, गद्दा। तो वो आगे के बतात हे, वो देली है। कैसे मोड़ के लाए हे? बैठे छा, सो के उठे, कैसे लगत हे? एकदम कपड़ा उपड़ा धोना तो अच्छा नहीं लगत हे। खोल ना, तही मेरे ले। खा लिया। ऑर्डर में मंगाए तो मैं देख कैमरा से दिखात हूँ। अच्छा, नवरात्रि के साथे संगवारी हमर मेट्रेस कल अवइया रहिस हे, अउ आज आ गे। मेट्रेस काय ह? नरियर? नहीं बनाते का? अब वो हा औरत वाला है, कर हा। स्क्रू लगे हो ओमा। एक कत्ते पड़िस हे? 8000। 8। जल्दी खा देबू, ग्रे कलर के। ग्रे कलर हो, ग्रे। ऐसे ओती वाले खींच लेना। यहाँ से तो निकाल दो। वो तरफ ले खींच, एती ले सरकावे, फिर खींच, अच्छा। खींच, हाँ, खींच ली ही। लइका का दिमाग नहीं लगाए। निकाला पन्नी। हाँ। निकाल ला ना, पन्नी वो सुघर निकालबे। वो कोई नहीं काम के नहीं, वो जेन पन्नी लगे हे, तेनो मत रखिए। हैं। हाँ, वो रखबे तो कोई मतलब नहीं है। पन्नी बने मजबूत लगत हे। ये पैकिंग हर हे, वो ओमा नहीं हो पन्नी। देख के एला अइसने हे खींच ना। काटे नहीं आवे, एला अइसे धर ले, अइसे, अउ अइसे, त कैंची तुहर चला था, हमर कैंची कब के हो गए? जाथा तो 14 पे शहर का थी। एको दिन धर के लेगे हे। आवा वो नहीं करत हे फरगवैया। अब इसको छोड़ यहाँ के कोई मतलब नहीं। दादा, हाँ। इसको ऐसे खींच दो। नहीं खींचा रहे बेटा। दो, मैं खींच। हाँ, गुड, गुड। हाँ, हाँ, चल, चल। दूध के ताकत हे का छे? हाँ, हाँ, गुड, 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 गुड। रुक, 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 रुक ना। अच्छा। रुक ना, रुक ना। वने मुड़ के रही। इसमें अभी कूदूंगी। पूरा हेवा काय पन्नी हे, लपटा हे। रुक, रुक ना रे, रुक ना रे। वो पूरा इहाँ उहाँ लपटाए हे, लपटा के मोड़े हे भाई। लपटाए त अपने अपन खुलत हे त। खुलत हे। कोई का खिसा का ना। खुलत हे भाई। वो खुलही तो। बेडशीट है ना? हाँ, खुल गई। वो पन्नी लगा के पूरा हवा खींचे रही थी। हाँ। और ऐसे करके मैं सोएंगे। या, वो देखा, चिन्हा पर ही होती। ऐसे, चल। ऐसे करके सोएंगे। लाइट हे, वो कलर हे। एक मत, ए दे, छह छह के। हाँ, इसे, हाँ। नहीं कूदा। चल, सफेद कलर हे भाई। मजा आ रहा है। एक के बड़ा, एक बराबर अब बेडशीट ले। ए दे, ए दे, ए दे, दार ला खाए हे, तेरे पोस तो ले। कुत्ता नहीं तो। निकाल डरेन संगवारी हो, ए दे खाली हो गे। एला थोड़ा झाड़ देथंव। ए दे इंकर पिगी बैंक। अक्षत अउ डालत हे दे। दो ही वजह से बहुत ज्यादा खराब दिखत हे, बनत नहीं संगवारी हो। ठंडा के दिन आगे, अब कैसे आही रूम ह? दिन भर गाना उना चलत हे, गाना बजना तो वॉइस ओवर करे ल पड़ जावत हे वीडियो में। हे दे, पूरा कचर पचर दिखत, गंदा। कतना शुभ हे, मस्त। आज साते संगवारी हो नवरात्रि के। ए, झाड़ू मैन आगे। झाड़ू मैन? ए दे, पैसा ला बेड में रखथे। कोन कोन रखथा इसने संगवारी हो? देती बर सिक्का हे। किधर? ए दे, ए दे। चल, ए कागज मन काम के हे ना। ए दे, दांत खोटथव ए जात के। क्या? ए दे, अगरबत्ती के दांत खोटथव नहीं, तैं, तोर पापा। हाँ। मांस ला खाए के बाद। चल ले आ। रुक जा, रुक जा, देला बिछाहूँ पहले नीचे में। ये बेडशीट ला वही नीचे में बिछाहूँ संगवारी हो, बिछा।